इस वीडियो में मैं पाबूजी राठौड़ के विवाह की रचना आपके सामने रखूंगा। पाबूजी राठौड़ किस प्रकार से फेरों से उठकर गायों की रक्षा के लिए जाते हैं, इसका दृश्य इस कहानी में है। इस कहानी को आप सुनेंगे तो आप अपने आंसुओं को रोक नहीं पाएंगे, अपने अंदर के जो उबाल को जो रोक नहीं पाएंगे। इस किताब में जो पाबूजी के विवाह का वर्णन किया है, वो वास्तव में हृदय को छू लेने वाला है। इसको एक बार आप सुनेंगे तो आपकी इच्छा होगी कि इस पूरी रचना को सुना जाए। तो इस विवाह की कुछ लाइनें हैं जो मैं आपको सुनाने जा रहा हूं, और अगर आपको ये लाइनें और ये रचना अच्छी लगे तो कमेंट बॉक्स में मुझे जरूर बताना, ताकि मैं इस कहानी को, इस रचना को पूरा विस्तृत आपके सामने पेश कर सकूं। तो शुरू करता हूं इस कहानी को। ये किताब है मेरे पास मांझल रात, पद्मश्री रानी लक्ष्मी कुमारी चुंडावत की रचना है। पाबूजी राठौड़ की जीवनी को दर्शाया गया है। मैं आपको केवल पाबूजी के विवाह की रचना सुनाने जा रहा हूं। सुनिए और इस कहानी से जुड़िए। इसको सुनेंगे तो आपको एहसास होगा कि आप उस दृश्य की, उस घटना के साक्षी बने हुए हो। चंवरी मंडी, पाबूजी मांडा में सोडी रो हथलेवो जोड़ियां आया। वेदी रचगी, जोशी वेदी रो पाट पूरजियो, सूरजमल जोड़ा सूं गठजोड़ो बांधियो, लुगायां मंगल गीत उगेरिया। सोडा रो सारो परिवार भेळो होयो। बींद बींदणी पाटा में हथलेवो जोड़ियां बैठा। लाल पोशाक पेरिया, सोडी रे हाथी दांत रो नवो नवो चीरियोड़ो चूड़ो, कंकु वरणी कलायां में बहुत बढ़िया ओपरियो है। फेरा फिरवा ने उठिया, आगे आगे हाथ जुड़ियोड़ी सोडी, धीमा धीमा पगलिया भरती, लारे लारे पाबूजी सोडी रो हाथ पकड़िया फेरा ले रिया है। लुगायां गीत गायो, पहले फेरे जुड़ गया छे बनड़ा बनड़ी रा जीव, राठौड़ा अर सोडा रा सगपण जुड़ गया। एक फेरो हुयो, दूजो फेरो फिरवा लाग्यो, लुगायां गायो, दूजे फेरे दूध नीर स्यूं मिलिया दोनों रा जीव, सोडा राठौड़ा रा गाढ़ा सगपण जुड़ गया। सोडी री मां रा नैणा में आणंद रा मोह रा आंसू छलछला गया। बेटी पराई वेगी, परी जावेला, ए विचार सूं मां रो काळजो हाल गयो। तीजो फेरो फिर रिया, केसर टापा पटके, माथो धूण ने हींसी, पाबूजी रा कान वठीने लाग्या। केसर काळमी उछल कूद करने लागी, हींसने लागी, तो पाबूजी रा कान केसर काळमी धकी देखने लाग्या, सुणवा ने कान बठीने हो गया। डामो उठ ने गयो। डामो पाबूजी रो लेफ्ट राइट डामार चांदा था, भाई जैड़ा वीर था, भील जाति रा था। तो डामो उठ ने गयो, घोड़ी रस्सी तुड़ाई दी। टापा पटकती आंख्यां में आंसू भर राख्या, माथो झंझोड़ री है। केसर काळमी ने लागो कि कोई न कोई अपसगुन हो रियो है, कोई घटना बहुत खतरनाक होने वाली है। तो वो घोड़ी समझ गई इस चीज को, पशु पक्षी अनहोनी को समझ जाते हैं। घोड़ी रस्सी तुड़ाई दीधी, टापा पटक री है, आंख्यां में आंसू भर राख्या है, माथो झंझोड़ री है। आगे देखियो, यो कांई अपसगुन। घोड़ी री थापी दे जतरे तो देखे देवळ चारणी केस खींच्योड़ा रोवती जा री है। आय हाको कीधो, म्हारी गायां ले गया, म्हारी गायां ले गया। देवळ चारणी आई जको पाबूजी ने घोड़ी दी थी आपरी केसर काळमी, वा दौड़ती आ री है, हाको करियो कि म्हारी गायां ले गया। डामो पूछे जतरे तो देवळ पाबूजी फेरा खाता जठे जाय पूगी। केस ताणती रोवा लागी, पाबूजी थां तो अठे सोडी रा हथलेवा में रीझ्या बैठा हो, बठीने म्हारी गायां खींची ताण ले गयो। पाबूजी ने कहवे कि आप तो अठे बैठा हो और बठीने म्हारी वो जिंदराव खींची गायां ले गो। सुणता ही पाबूजी बागो झड़काए न उठ गया। हथलेवो बांधियो जिने खोलता नजर आया। पाबूजी हथलेवो खोल दीनो, खळबळाटो मच गयो। एक पल पहला अग्नि रे साक्षी दे पाबूजी हाथ ने आपरे हाथ में झेलियो हो, जिणे सोडी रो हाथ पकड़ियो थो, विने छोड़न ऊभा होई गया। सोडी मूर्ति ज्यूं बैठी रह गई। सोडा आंख्यां फाड़ देखता रह गया। पाबूजी केसर सामा चालिया। पाबूजी केसर होमी जावण लागा। सोडी ने चेतो आयो, वा लाज शरम भूलगी, भूलगी बीरां वीर रो सारो परिवार बैठ्यो है। जाता थका पाबूजी री वागां री चाल पकड़ लीनी। पाबूजी री चोळा री चाल पकड़ी। आंख्यां में आंसू भर गया। कुमळायोड़ा फूल री नाई होठ सूख गया। तीजोड़ा फेरा में जी पाबो किस विध चाल्या छोड़, आधी तो कुंवारी जी म्हाने, आधी ब्यायोड़ी छोड़। तो पाबूजी, सोढ़ी जो है, पाबूजी री पत्नी पाबूजी ने कहवे कि तीजे फेरे किण ने चालिया हो? आधी तो ब्यायोड़ी, आधी कुंवारी छोड़ने कठीने जा रिया हो? पाबूजी पल्लो छुड़ाणो चाह्यो, पण छुड़ावणी नी आयो। एक पल सोढ़ी सामे झांके, दूजे पल कुकावती देवळ ने देखे कि मैं उन्हें वचन देन आयोड़ो हूं। गुणां तो भरिया छा ए सोढ़ी जी में खास, वचनां रा बंध्योड़ा तीजे फेरे ऊठ चालिया। ते गुणां रा तो सोढ़ी जी थे घणा ही भला हो, पण तीजे फेरे मने उठन चालणो पड़ी, क्योंकि मैं वचनों रो बंध्योड़ो हूं। आंसूड़ा रळकावती सोढ़ी रा आंसू आपरा रुमाल सूं पूंछता पाबूजी कह्यो, सोढ़ी मने सीख दो, देवळ ने म्हारा वचन दियोड़ा है, मने जावा दो, नी जाऊंला तो म्हारो नाम पे कलंक लागेला। सोढ़ी रोवती रोवती बोली, भेजूं जी पाबूजी बाबोसा री फौज, पकड़ तो मंगवा दूं तड़के जायल जींद ने। जीमो जी पाबूजी बैठ्या जीमणा रा भात, चौपड़ पासा खेलो जी म्हारे सूं रंग महल में। पाबूजी, म्हारा बाबोसा री फौज मेल दूं, जिंदरा खींची ने अठे लियाऊं सुबह तड़के तक, थे मत जाओ। देवळ करळाई, पाबूजी मैं पहला ही कह्यो हो, थां सोढ़ी रा रंग में रंग जावोला, चारणी री गायां कुण ने याद आवेला? नी चालता हो तो नट जाओ, मने म्हारी केसर सूंपो। पाबूजी वचन देणो सोरो है, निभावणो घणो दोरो। देवळ जुबान रा तीर पे तीर छोड़ री है। पाबूजी ने रीस आयगी, नेह भीणा नैणां में रोस भड़कवा लाग्यो। हथलेवा री मेहंदी सूं भरियोड़ा हाथ तलवार री मूठ पे जाय पड़िया। गठजोड़ा री गांठ खोलने पाबूजी आगे पग दीधा। सोढ़ी गैलो रोकने आडी ऊभी वेगी। आंख्यां सूं आंसूड़ा कायर मोरड़ी नाई छळकावती, हथलेवा री आधी रची मेहंदी रा भरिया हाथां बांध्या मोड़। संजोग सूं पहला विजोगणी वी सोढ़ी आधा फेरा सूं उठिया गुरजाळा पाबू रो गैलो रोकने ऊभी रहगी। सारो परिवार सन्नाटा में आयो, चुप ऊभो। बाजता ढोल रुक गया। मंत्र जोशी जी रा मूंडा में अधूरा रहगा। वेदी री पावन अग्नि बुझगी। सूरजमल सोढ़ा रो मूंडो स्वाव पड़ गयो। सोढ़ी री कांचळी आंसूड़ा सूं आली वेगी। साळियां डसूका भरवा लागी। पाबूजी री नजर सोढ़ी सामी, पण देवळ आडी ऊभी। आगे रचना है कि बारे केसर टापा मारने हींसनी देवळ ऊभी माथा रा केस खींचे। बारे ऊभी देवळ आपरा बाल खींचे। पाबूजी उठी ने करुणा करती सोढ़ी सामा झांके तो काळजो कटन रह जावे। बठी ने चारण देवी रो रौद्र रूप देख रोस सूं वांगो रगत उबळवा लागे। सोढ़ी, ये आंसूड़ा पूंछ लो, रोय ने सीख मत दो। पाबूजी सोढ़ी ने कहवे कि सोढ़ी जी, ये आंसूड़ा पूंछ लो ने रो ने मने सीख मत दो। राजपूत ने सीख दे ज्यूं मने हंसने विदा करो। थारा आंसूड़ा में मैं अटक जाऊंला तो जुग म्हारी मूछां नीची वे जावेला, लोग केवेला पाबू सासरिया में रमगो र आपरा वचन भूलगो। थां कायर री स्त्री बाजोला, थे गुरजाळा पाबू रो हाथ पकड़ियो है, मने म्हारा प्रण पूरा करवा दो, केसर पे काठी मांडवा दो, देवळ री गायां पूठी घेरने लावा दो। सोढ़ी, राजी वे ने मने सीख दो। पाबूजी कह रिया है, राजी वे ने मने सीख दो, मैं राजपूत हूँ, राजपूत ने जियां सीख दिया करे रजपूताणी, वियां सीख दो। सोढ़ी परणेतू छापल सूं आंसू पूंछ लीधा। होठां पे माडाणी हंसी लाई, काळजा पे भाटो मेलने रजपूताणी बोली, पधारो सा। होठां पे हंसी ही, पण नैणां में दर्द रा दरिया उछळ रिया था। जीभ जावो कह री है, पण हिवड़ो फाट रियो है। चढ़ो जी पाबू रणबंका भळगायां री वार, सैनाणी तो दे जावो मने आपरे हाथ री। भले थे रणबंका जी चढ़ो वार, पण कुछ सैनाणी मने दे जावो। सैनाणी? पाबूजी कह्यो, सैनाणी कांई ऐसी चीज है जो देता जाऊं? हथलेवा री दाजी मूंगदाने, फेरा बिचे उठने जूंझवा ने जावतो वीर पति कांई सैनाणी देवे? रंग री रात ने रण री रात में बदळगी। परणेतू मेहंदी रा रंग रंगता हाथ युद्ध रा रक्त में रंग जावेला। दूल्हो आपरी तीन फेरा खायोड़ी लाडी ने सैनाणी देवे तो कांई देवे? जीवांला तो फेर मिलांगा थांसूं सोढ़ी आय, मर जावांला तो लादेला ओठी म्हारा मेमद मेहळिया। आवांला तो पाछा जरूर आवांला, जीवांला तो, नी तो म्हारा रंग माळिया थने मिलेला और कीं नी मिलेला। जीवतो रह्यो तो थांसूं आई मिलूंला, मर गयो तो सवार म्हारी पाग लाई ने थने सौंप दूंला। आ सैनाणी है। पाबूजी, म्हारा बाई ने ओगुण कांई देखियो जो थे छोड़ चालिया? बठे रा लोग केवे, पाबूजी, थे म्हारी बेटी में एड़ो कांई अवगुण देखियो जको छोड़ चालिया? पाबूजी हाथ जोड़ता बोलिया, दूधां सरीसी ऊजळी थारी बाई जुग जुग रे मांय। कोई ओगणिया नी थारी बाई में, गुण है मोकळा। ओगण तो कहीजे जी ससुरी म्हारे मांय, के ओगण तो कहीजे सासूजी म्हारे मांय, देवळ तो चारण ने मस्तक बेच्या आपणा। देवळ चारणी आपरो शीश मने दियो, आपरी घोड़ी जको आपरे शीश हूं बत्ती राखे बा मने दी, मैं बीने वचन दिया। अवगुण तो मैं हूं जको इने छोड़ ने रण में जा रियो हूं। चांदा डामा घोड़ा चढ़ो, देवळ देवी री गायां री वार चालो। पाबूजी रो भालो उठायो। सोढां री स्त्रियां पाबू रा ई रूप ने एकटक देखती रहगी। अस्यो वींद सोढां री पोळ में नी आयो न नी कदी आवेला। लावो, लावो, कागद लावो, आंरो चित्र उतारला। अस्यो रूप फेर देखण ने नी मिलेला। पाबूजी सोढां सूं मुजरा जुवार करिया, जीवांगा तो आवांगा म्हे ओजू सुरंगे सासरे। केसर री पूठ पे थापी देर सवार हो गया। सोढी रा गठजोड़ां री गांठ खोल वचनां री गांठ में बंध गायां छुड़ावा चालिया। साळा साळियां रा प्यालां री मनवारां छोड़ तलवारां री मनवारां लेवा चालिया। रंग भीनो पाबू रोस भीनो वेग्यो जी। केसरिया बागां सूं राजकंवरी री परणी वींज, बागां सूं सूत्र री कुंवारी सेना परणवा चालिया। कंवरी ने चंवरी ने छोड़ भंवरी री पूठ पे चढ़ियो। कंवरी ने चंवरी में छोड़ भंवरी री पूठ चढ़ियो। प्रथम नेह भीनो महा क्रोध भीनो पछे, लाभ चमरी समर झोंक लागे। राय कंवरी वरी जैण वागे रसिक, वरी धड़ कंवारी तेण वागे। 24 बरसां रा पाबू सोढी जी री सुख सेज माथे नी, रण सेज में पहुंच गया। गोगा जी ने खबर लागी, खींचिया रा हाथ सूं पाबूजी वांरा बड़ा भाई बूढ़ा जी खेत रह गया। चांदो और डामो ही घणी ने लारे कठ मारिया, गोगा जी भाग्या। आय ने देखे लोयां सूं राता विया, रण खेत में लोथां री लोथां रो ढिगलो पड़ियो है। गायां री रक्षा सारू कट कट ने पड़िया जूझारों रे आगे वीरों रा माथा झुक गया। धन है या खारी खुवाड़ री धरती, धन है ये खारी खावड़ री धरती, जठे अस्या वचनां साटे माथा देवणिया रतन नीपजे। धन कंवळादे माता ने पाबू जस्यो पूत जायो, जो हथलेवो छोड़ने रण री जूंझवा ने दौड़ियो। गोगा जी पाबू जी रे हेरे, अंग अंग कटियोड़ो पाबू कठे, लोथां में लोथां रो ढिगलो पड़ियो। जांरे गड़बे तलवारां लटक री है, गेंडा री ढालां रुकती फिर री, लोयां सूं भरियोड़ा भाला धूळ में पड़िया, घोड़ा असवारां कने पड़िया, चारूं पग पसारियोड़ा, मूंडा में धूल भरगी, खाबड़ री रेत लोयां सूं लाल वे री है, गिरजां रा डारां पे डोर बैठ्या, वा मूछां वाळी आंख्यां कड़ कड़ खाए खींचो। एवड़ छेवड़ डामो चांदो पड़िया, बीच में खाबड़ में सुरमो पाबू पोढ़ रियो है। आवड़ खावड़ आड़े पाड़े चांदे रे डामा पड़िया, बीच में पाबू पोढ़ रियो है। परणेत री किलंगी पड़ी चमक री है। गोगे जी किलंगी देखता ही पाबू जी ने ओळखिया। सात परकम्मा दे वांरी माथा री पगड़ी संभाळी, गठजोड़ो ने कलंगी उठाई। ब्याव रा कामण दे रा बंधियोड़ा खोलवा लागा। आदो कीधो गोगा जी री आंख्यां सूं आंसूड़ा री चौचर छूटगी। चुग चुग ने पाबूजी रा सेनाण भेळा कर गांठड़ी बांधी। पाबूजी भाटा री सी छाती कीधा, बूढ़ा जी रा पचरंग पाग उतारी। आंगळी सूं बीठी काढी, रायका ने बुलाए कियो, कोळू भाग जा। 18 समाचार दे, ये सेनाण थारी राणियां ने जाए दे। रायके भूरो टोडियो पाळंडियो, कस कस ने टोडड़ा रे कामड़ियां री मारे टोडियो भाग्यो जावे। मूंडा मुंह झाग पड़ रिया है। टोडियो दौड़े तो राती भूरी रेत में बतूळियो वेतो जावे। रेत रा रंग जिसो ऊंट रो रंग रंग में मिल गयो। रायके ऊंट ने ऐसो दबायो, विने बोझ उड़ता लागे। पग निचली धरती भीगती दीजे। बूढ़ा जी री गैली राणी गोखड़ा में बैठी देखे तो ओठी ऊंट भगायां आय रियो है। गैली राणी जाणगी वे न मती वे, आपणे ही घरे कोई करड़े काम आयो है। अतराक में ओ आय बूढ़ा जी री पोळ आगे कुरिया ने जेकायो। गैली राणी डावड़ी ने कह्यो, हीड़ागर ओठी पूठ कठे छूं आयो, काम कांई आयो? हीड़ागर झट नीचे उतरी, ओठी मन री बात के, कठा सूं आयो है, काम कांई है बता। राईको बोलियो, मन री बातां दासियां सूं थोड़ी कहीजे, राणी ने नीचे भेजो। आडो पड़दो तणाए गैली राणी नीचे उतरी, ओठी बोलो कांई समाचार लाया, कठा सूं आया? राणी जी, गोगा जी रे भेजोड़ो आयो हूं। राठौड़ां ने खींचियां रा झगड़ा रा समाचार लायो हूं। ओठी के, के झट के, दोई दळां रा समाचार सुणा, कुण हारिया न कुण जीतिया? तो राईको केवे, खांडा री जीत तो खींचियां री हुई, जस री जीत थारा पाबूजी जीतिया। खांडा री जीत खींचियां री हुई, जस री जीत थारा पाबूजी जीतिया। जस री जीत थारा पाबूजी जीत्या, वही झुंझारां री देवळी बण ने वेगी। या कहता ही झट बींटा री डोर खोल, बूढ़ा जी री पचरंगा पाग गैली राणी रे मूंडागे मेली। बींटा हाथ घालता ही पाबूजी री कलंगी कांकण डोरणार गैली राणी रे हाथ में झिलाया। सैनाण ओळखता ही गैली राणी रो पांखड़ा कठी मोरड़ी रा नाई कुरड़ाई। ओठीड़ा, थू मारो धर्म रो भाई है, अमरकोट जा। सोढी है आपरे बाप री पोळ में बैठी बाट नाळ री है। ओठी एक पलक देर मत कर, सैनाण जाय ने सोढी ने दे। जी सोढी ने पाबूजी छोड़ न आया। गैली राणी कह्यो, राईका देर मत कर, ए समाचार तू पाबूजी री सोढी राणी ने दे ना। राणी जी, ई ऊंट रे मुंडा में झाग आय रिया है, अमरकोट रो मार्ग ई सूं नी कटे। यो गैला में मर जावेला, थां थारा ओठी ने अठा सूं भेजो। गैली राणी बोली, म्हारा खसिया ओठी है अबे, म्हारा सवार ने ओठी तो ओ साहेब रे लारे, पाबूजी रे लारे गिया। म्हारो तो ओठी एक जीवतो नी रियो भाया, थू धर्म रो भाई है। बैन रा अटक्या कारज ने कदे भाई नी नटे। राईको झट अमरकोट जावा ने त्यार वेगो। गैली राणी सोढी ने कागद लिख्यो, आगती आगती रोवती गी, चार ओळां मांडी। थारा अर म्हारा सूरज चांद छिप गया, दिनड़ो छिप गयो, अंधारी रात आयगी। कर्मा में बेमाता आंक लिखिया जो टळे नी। मूं सती वे री हूं, थे ही सती वेता हो तो झट आ जाओ, नी तो बाप रे घरे बैठा माळा फेरजो। सूरज उगता उगता राईको अमरकोट पूग्यो। फूलमदे सोढी ऊंट दौड़ियो, आतो देख सोढी रो काळजो धूज गयो। ओठी तो आवता ही सोढा री पौळ उतरियो, जुंवार मुजरा कीधा। आओ पगरखी खोलो, जाजम पे बैठो, कठा सूं आय रिया हो? कोळू सूं आय रियो हूं, सोढी जी रे कने आयो हूं, दळां रा समाचार लायो हूं। जस तो पाबूजी जीत्या, खांडे खींची जीत्यो। सोढा रो सगळो साथ फीको पड़ गयो, माथा पे सोढा चाळ ओढ़ लीधी। दासी ने बुलाई ने कियो, ओठी जी ने फूलमदे कने भेजो। ओठी जाई ने देखे, साथणियां रे बीचे सोढी जी यूं बैठा जाणे कोई कूंजां री डार बीचे कूंज बच्ची बैठी हो। भोळो भोळो मुंडो, हाथां रे कांकण डोरा बंधियोड़ा, फेरा में फेरियोड़ी पोशाक पहर राखी है, हाथां पगां में ब्याव री मेहंदी मंडियोड़ी है। आठी आगे पग देवे ने पाछे पड़े। काळजे बाळ रियो है, सोढी ने जाय ने कांई कहूंला। ओठी तो बजर री छाती कर गैली राणी रो कागद पाबूजी रा सैनाण सोढी रे आगे कीधा। पाबूजी री पाग देखी, सीस री कलंगी ओळखी, कांकण डोरा ने सोढी उठाए छाती रे लगाए लागी ने तिवाळे खाए नीची जाए पड़ी। एक घड़ी सूं सोढी चेत करियो तो थर थर डील कांप रियो है। डसूक भर डाढ मारी, आंख्यां सावण भादवो वेगी। काठी छाती कर जेठाणी रो कागद बांचता ही बोली, रथ जुड़ाओ, गैली राणी बाट देख री है। झट करो, पाबूजी कने झट जाय पूगूं। मां रा गळा में बाथ घाल सोढी रोवा लागी। मां री सारी कांचळी आंसुआं ऊं भीजगी। मां बेटी रे माथा पे हाथ फेर ने दोई कुरळावे। बेटी सासरिये जाय री है, कसी आंख्यां सूं बेटी रो वो रूप देखे, कांई केय ने आशीष देवे, सासरा री सीख बेटी ने कांई देवे। मां रे मूंडा में तो जीभ सूखगी, पखाण री मुर्गी वे ज्यूं ऊभी, सोढी रा मूंडा रो दूध ही नी सूख्यो। बेमाता ने आंख मांडवा लागी, झट वीरी दांत क्यों नी फूटी। सोढी रोई री है, मां सावण रे मीने मां कैसा बेटा बुलावेला। सोढी रोई री है, मां सावण रे महीने में थां कसी बेटी ने बुलावोला? कुण थांसूं अब गळा में गळो घालन मिलेला? मां किने अबे थां हंस हंस छाती रे लगावोला? कसी बेटी ने सासरा रा समाचार पूछोला? किने लाड रा घीर घाल चूरियो जिमावोला? और रा घर तीजणियां रो रूपाळा लागेला, ने थारा आंगण में कुण लहरिया ओढ़न फिरेला? सोढी ने यूं रोती देखी तो सूरजमल सोढा री करड़ी छाती मैण री नाई पिघळगी। बेटी ने छाती रे लगाए डसूका भरवा लाग्या। सोढी रोई रोई कहवा लागी, बाबाजी, म्हूं तो चाली, यो थारो डायजो म्हारे करम में नी लिखियो। थे ढोलिया निवार अठे ही धरिया रह गया। म्हाने थां घणा लाड राख्या। रूस जाती तो हाथ सूं गिरास दे दे जिमाता, गोद में लेने खिलावता। थारी गोद री चिड़ी तो उड़ री है, थां हाथ सूं म्हाने सत रो नारेळ दो, मैं जाऊं। बाप आखिरी वगत माथा पे हाथ मेलियो, नारेळ झेलियो, सोढी हाथ में घाल भाई सूं मिली, भौजाई सूं मिली, आखिरी मिलण है। अबे ई जन्म में तो मिलांला नी। एक एक साथणा सूं भुजा पसार मिली, अब के बिछड़िया फेर नी मिलांला। म्हारे आंगणे रमवा ने मत आवजो, नी तो म्हारी मां याद कर कर ऊभी रोवेला। सगळा सूं मिल राम राम कर सोढी रथ पे चढ़गी।